ওয়েলকাম টু ইন্ডিজেনাস সান্তালি স্কুল। বন্ধুরা, আজ আমরা আলোচনা করব প্রাকৃতিক বিষয় সম্পর্কে। গাতে ko तेहेñ do abo bon galocha layong idi kate धरती पृथ्वी धरती पृथ्वी धरती पृथ्वी অত भूमि অত भूमि हासा माटी हासा माटी धीरी पाथर धीरी पाथर धीरी पाथर डूंगरी पहाड़ डूंगरी पहाड़ बुरु पर्वत बुरु पर्वत गाडा नदी गाडा नदी नई नदी नई नदी चांगा नई शाखा बा उपनदी चांगा नई शाखा बा उपनदी दरिया समुद्र दरिया समुद्र अगम दरिया महासमुद्र अगम दरिया महासमुद्र चांगा दरिया उपसागर चांगा दरिया उपसागर ढीप द्वीप ढीप एर बांगला द्वीप बीर अरण्य बा जंगल बीर अरण्य बा जंगल दारे गाछ दारे गाछ नाड़ी लता नाड़ी लता धीरी पाथर धीरी पाथर समानम सोना समानम सोना रूपो रूपा रूपो रूपा मेढ़त लोहा मेढ़त लोहा रफल सिल्वर रफल सिल्वर कांसा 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 बांग्ला कांसा पीतल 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 तांबा तामा तांबा तामा टीन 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 रीमिल आकाश रीमिल आकाश सिंगी सूर्य सिंगी सूर्य चाँद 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 इफिल ग्रह इफिल ग्रह एंगेल नक्षत्र एंगेल नक्षत्र राहला मेघ राहला मेघ झाड़ी बृष्टि झाड़ी बृष्टि झाड़ी बृष्टि लिटोआ
রামধনু, লিট আ রামধনু। হয় বাতাস, হয় বাতাস। শীতুং রৌদ্র, শীতুং রৌদ্র। দা জল, দা জল। ঘুটু স্থল, ঘুটু স্থল। বন্ধুরা, যদি এই ভিডিওটা ভালো লাগে তাহলে অবশ্যই লাইক, শেয়ার আর কমেন্ট করতে ভুলবেন না। আর অবশ্যই সাবস্ক্রাইব করবেন, তাহলে আমার পরের ভিডিওগুলোর আপডেট আপনি পেয়ে যাবেন। থ্যাঙ্কস ফর ওয়াচিং। ধন্যবাদ।